आसमान मथे लायो हुजन तो की हेठ लाए तू वेठो ही हितां शेरू महिनत करे पियो था तू करी पियो बस लही वेंदा पाणे करे वजन ला लेयो बेटा अलाए मुंहिंजो ख़लीफ़ो अॻी 24 ते तव्हांखे मिलंदो इंशाअल्लाह ताला गुलसन कालरू वरी गुलसन कालरू वरी अचणु चाहे पियो ऐं मौसम अची वई आहे सर्दी जी इंशाअल्लाह ताला वरी हा हा उहो जेको मुक़ाबिलो थियो शेरू जो ई हुनजो